तसी ऐं पुनु जो दास्तान नाओ नाले बांभर वाह जे भर ते वेठल ॿांभर खे औलादु कोन थींदो हो हुन ॾाढियूं दुआऊं ऐं दवाऊं करायूं पर खेसि औलादु न थींदो हो आख़िरकार खेसि हिकु धीउ जाई जंहिंजी छठी कढाइण मां पतो पियसि त छोरी जो अंगु कंहिं मुसलमान इन ही खबर पवण का पोए इन टिके बचण खातर उन छोरी के संदूक में बंद करे दरिया में लोड़े खी रवनो संदूक लुढ़ंदे लुढ़ंदे अची बंबोर जे बरसा, ते के भरसा नारे से मोहम्मद धोबी के हथ लगी खटी के औलाद को सस्वी मतलब चंड नालो खी रख लाड कोडा निपाय पालो पाले वो कयाई आखिरकार जुआ तो संदस सूह की हाक के मकरान हाकम आरी जाम पुट पुनु वनी वही पुनु पचे मुन्शी के बंभोर में मोकलो उन सस की हाक जड़ी बुदी हुई तेडी अखें पसी। ऐं पुनु खे वञी पैगाम मोकिलियो त निजो पिजो सोन आहे छोकिरी आहे जहिड़ो निजो पिजो सोन आहे पुनु वापारीअ जो वेस करे खथर जूं खरदेनूं भराए काफ़िलोक आयो जो पंहिंजी चाह तां लंघियो थिए तंहिंखे खु़शबू सां वासे ते छॾियई आख़िरकार अची भोर में देरो दमाय ससवी साहेड़ियुनि सां गॾु अतर सोधण जे इरादे सां

नाकार कई ससवी नेठि हिकु साहेड़ी जे मथां हिकु साहेली जे हथां पुनु सां संग कराइण लाइ पीउ खे चवायो जे पुनु जी राति भाई न हुजण सबबु इनकार कयो ससवी जी साहेड़ी धोबीअ खे यकीन ॾियारियो त पुनु पुण पन राति जो खटी आए धोबीअ खे आज़माइण लाइ हिकु खेप धोई अचण लाइ चयो पुनु जा नाज़ुक हथड़ा कपिड़नि सटींदे लिफूं थी पिया आख़िर कपिड़ा चीरे फाड़े छॾियई सोचियां त ग्राहकनि वटां का शिकायत न अचे तंहिं लाइ करे पुनु फाटल कपिड़नि जे तहन में सोनियूं मोहरूं विझी मोकिलियो सोनू मोहरूं ॾिसी करे कपिड़ा मालिकनि खे जो पहुता त उन्हनि किथां बि तहां कूक न कई उल्टो कंहिंखां जे खटी पुछियो बि थिए त तंहिं वरी कपिड़नि जी सारा ते कई नेट धोबी पुनु खां जिंडो पाड़ो लिखाए जिंडो पाड़ो लिखाए खे ससु परणाए ॾिनी पुनु जे फ़िराक में पिणसु बेहाल थियण लॻो तंहिं कासिद मोकिलियईंसि पर पुनु पोइ वरण खां पिणु कढी बीह रहियो पीउ पंहिंजे पुनु जी जुदाई में निजरणु लगो, जल्दी पुनू जा टे ॿाहिरि गजी बंभोर आया ससु जो ॾेरनि जी चङी तारी खातुरदारी पुन कई सुठो खारायो पियारियो ऐं पुनु बि हिननि सां महफ़िलूं ऐं बजलसूं करणु लॻो ऐं ख़ूब कचहरियूं थियणु लॻियूं हिकु राति <स्थी> पुनुअ खे घणो शराब पियारे आधी राति जो बेखबरी जी हालति में ॿाहिरिनि खणी उठनि ते रखियो ऐं उठनि होॾां <usles> ससवीअ खे इंतज़ारु ऐं उसीड़े में पलंग ते वेही हुई वे, निंड खणी वई राति जे पोएं पैर में जा खणी अखि खुलेसि त ॾिसे त न को पुनू न वरी संदसि ॾेर ससु समुझी वेई त हीउ ॾोहाक ॾेरनि ॾिनो आहे सो उठनि जो पेर खणी पहिरां खणी अची पब जे बल में पई पब जे बल जो का पबीणो लंघे हाड़े जबल वटि फोड़ नदी ताईं वञी पहुती पाणी जी उथल सबबु अॻिते वधी न सघी निहाइत ना में थी पुठिते हटी अची मां बाड़ टें जे वेझो रसी उते आयल नाले धाड़ियलु मिलियसि जंहिं ॾांहुस मेरी अखि सां निहारियो त ससु पाण खे ख़तरे में मह महसूसु मैं कयो त मूंखे खतिरो आहे ऐं ॾिसी करे रब खे ॿाॾाए सुवालु कयईं त ए सतार मुझे भरम रख अलह अर्ध अगायस ए पहाड़ फाटी पो जैमें हूँ अंदर पीही वही पहाड़ जो फाटो सस अंदर जमीन जड़ी थी वही पर ससु चुन्नी पलान ढहज एल, यो इला इसरार पसी तो दिठ रब पाक जज नजारा वही गलती <coughs> पोतोबां त आइबु थियो ऐं पण मेड़े पथर गॾु करे उते फटियल आशकाणी जी क़बर ठाहे छॾियई रस्ते तां पुनु जॾहिं नशे जी कुंभार मां सुजाॻु थियो तॾहिं पोइ ते वरण जा वॾा वास कयई पर ॿाहिरि अॻियां हिकु बिना हलियसि जॾहिं हारी जाम पुनू खे ससि जे विछोड़े में ॻरंदो ऐं सड़ंदो ॾिठो तॾहिं खेसि बंभोर मोटण जी इजाज़त ॾेई छॾियई जॾहिं ससि जे क़बर वटां अची लघाउ थियो तॾहिं अड़ियल खे मुजावर वांगुरु कबल ते वेठल ॾिसी हिन खां माजिरां पुछियईं हुन धारियल सॼो सरबस्त अहवालु करे ॿुधायसि त पुनु धणी दरु विछड़ दर मिलाइण जे लाइ इल्तिजा कई पुनु रप्पा खे बॾायो अला साईं हुन जो अर्धु उघायो अला साईं हुन जो अर्ध उनायो ऐं हिकु दफ़ो ॿीहर वरी जबल फाटी पियो जंहिंमें पुनु पुणु पीही वियो जबल फाटण सां पुनु उनमें घिरी वियो ऐं प्री सां वञी हमेशह लाइ हिकु थियो ऐं पहिरीं अहिड़ी तरीक़े सां हिकु महबूब ऐं आशिक़ु ज़िंदगी भर हमेशह ता क़यामत हिकु थी विया ऐं हीउ किसो पंहिंजी पुॼाणी ते पौधो सॼो ई किसो असां शाहवाणी साहिब जे जोड़ियल शाह जा रिसाले तां वरितो आहे जेको असां तव्हां ताईं पहुचायोसीं वधीक हिन क़िस्म जा वीडियो तव्हां ॾिसणु चाहियो था અસાન જે યુટ્યુબ ચેનલ કે જરૂર સબસ્ક્રાઇબ કરજો એ જકને તવા કે ઇન કિસમ જા પ્રાણા કિસ્સા સસી સસી એ પનુ જો કિસ્સો જો તવા બધો એડી તરીકે સા સુની મેહર જો કિસ્સો તવા જકરી બધણ ચાહો થા તો અસાન જે હની યુટ્યુબ ચેનલ તે વો કિસ્સો ભી મોજુદ આય એ ઇદડ દીન મે અસાન તવા કે બ્યા ખોર સારા કિસ્સા ભી બધરાઈ દાસી જે કે અસાન જે ચેનલ તે તવા કે લીલા ચંદેશર જો કિસ્સો ભી મિલંદો ए इन के अलावा सिंधी के लोक अदब जे के भी किस्सा लोक अदब के वे तो so, के जो जी कहानी आन अस ते चैनल के थ्रू पहुँचाई सो तो चैनल के सब्सक्राइब जरूर कजो वीडियो के लिए जहाँ ये किसो पसंद आए तो कमेंट भी जरूर कजो तो दुआ में याद रखो अल्लाह हाफिज़